अगर आप लोग भी मटन खाए के काफ़ी शौकीन बनी जा और बनावे ना आवेला तो आज के ई वीडियो देखला के बाद आप लोग भी पहली बार में ही मटन बनावे के तरीका सीख जाए जा। हेलो फ्रेंड्स, हमें संजना और आपके स्वागत बा एस किचन भोजपुरी रेसिपी में। फ्रेंड्स, आज हम आप लोगों के साथ मटन बनावे के बहुत ही आसान और इजी तरीका लेके आयल बनी, जेकरा के आप लोग फुल वीडियो अगर देख लेते हैं तो पहली बार में ही आप लोग मटन बनावे के तरीका सीख जाए जा। तो देख सकेंगे फ्रेंड्स, हमने के मटन चावल लिट्टी सलाद बन के तैयार हो गया बा। मुँह में एकदम से पानी लावेला रेसिपी बा। तब जल्दी से जल्दी आप लोग वीडियो को लाइक करी जा, शेयर करी जा, कमेंट करी जा। तो चलिए जा आज के मज़ेदार रेसिपी देख लिया जा। तो सबसे पहले जो हमने के प्याज ले बन जा, प्याज के जब बारीक लच्छा में काट ले बनी जा। एजा अदरक भी काट ले बन जा, मिर्च भी ले बन जा, लहसुन ले बन जा। आप लोग देख सके नीचा तो एजा 2 केजी के करीब मटन बाटे और इतना में सामग्री पड़ रहा बा। आप लोग देख सके नीचा जीरा बा, मिर्च बाटे, हल्दी बाटे, तेजपत्ता बाटे, गरम मसाला बा, इलायची बाटे। आप लोग देख सके तो सारा सामग्री आप लोग के हम दिखा देते नहीं कि मटन में का पड़ेला। आप लोग देख सके नीचा अभी जब हमने के मटन के धुल के रख लिहल गई बा। फ्रेंड्स, आप लोग देख सके नीचा अब चलल जाए हमने के चूल्हा के तरफ। तो चूल्हा धरा दिहल गई बाटे और पतीला चढ़ा दिहल गई बा। सरसों तेल डाल दिहल गई बा। तेल बढ़िया से गर्म हो गई बा। तो सबसे पहले हमने के लहसुन डाल दिहल जी, जीरा डाल दिहल जी। जब बढ़िया से तड़क जाई तब हमने के बाकी चीज़ डालल जी। तेजा हमने के तेजपत्ता डाल दिहल जी और लहसुन भी डाल दिहल जा। तो देखिए भैया बना रहा बनन काफ़ी अच्छा टेस्टी मटन बनावेला। फ्रेंड्स, आप लोग देख सके नीचा तभी जा हमने के का कर जी कि लहसुन अदरक मिर्च जितना बा बाकी सारा चीज़ बस सबके एक ही बार में डाल दिहल जी। बढ़िया से करके भून लिहल जी। तभी आप लोग से बता देते नहीं कि मटन मतलब नॉनवेज ना खानी और ये वजह से हम बनावे नहीं भैया। आप लोग खाती वीडियो हम शूट करके ऐसे डाल देनी ताकि काफ़ी लोग रिक्वेस्ट करेला कि मटन मतलब मटन मछली अंडा बाकी सारा चीज़ के रेसिपी मांगे ला, वजह से हम वीडियो शूट करके डाल रहा बनी आप लोग खाती। तो देख सकें जब फ्रेंड्स बढ़िया से हमने के जब भून लेवे के करा के 10 से 15 मिनट देख सके जब आँच पे मतलब धीमा आँच पे बढ़िया से करके भून लेवे के बाद आप लोग देख सके नीचा आप लोग गैस पे भी बना सके नीचा, कुकर में भी बना सके नीचा। तो देख सकें जा हल्का हल्का एक कलर चेंज होके लागल बा। आप लोग देख सके नीचा तो इस तरीके से बीच बीच में के चलावत रहे के बाद जब बढ़िया से एकर कलर चेंज हो जाए तो एकर कलर जो ज़्यादा अच्छा तरीके से चेंज हो गई बा। तभी जा का कही कि हमने के प्याज डाल दिहल जी। तो देखिए प्याज डाल रहा जा रहा बा। अब एक बढ़िया से ऊपर से फैला दिहल जा प्याज के। बहुत ही आसान रेसिपी फ्रेंड्स आप लोग के साथ हम शेयर करे जा रहा बने। अब का कर जी कि एकरा ऊपर मटन डाल दिहल जी। तो देखिए एकरा ऊपर मटन डालल जा रहा बा। तो सारा मटन के ऊपर से हमने के डाल देते नीचे फ्रेंड्स, आप लोग देख सके नीचे और आज के एकदम धीमा कर दीजिए मतलब कि मीडियम फ्लेम पे आँच के कर दिहल जी। तो सारा मटन के जब डाल दिहल गई बा फ्रेंड्स, आप लोग देख सके नीचे। अब एकरा ऊपर हमने का कर जी कि जीरा डाल दिहल जी, खड़ा जौन जीरा बाटे और गोल मरीच देख सके नीचे एकरा ऊपर डाला गई बाटे। अब एकरा ऊपर हमने के का कर जी ना कि हल्दी डाल दिहल जी। ये देखिए हल्दी डाल दिहल जाता और नमक डाल दिहल जा। तो स्वाद अनुसार आप लोग नमक डाल ले जा, जितना आप लोग नमक खाते हो कब जकरा हिसाब से। ये देखिए नमक डाल दिहल गई बाटे। अब एकरा ऊपर प्याज डाल दिहल जा। ये देखिए एकरा ऊपर से प्याज रख दिहल गई मतलब कि डाल दिहल गई बाटे। अब मटन के ऊपर हमने के प्याज के बढ़िया से फैला दिहल जी। तो देख सकें जब फ्रेंड्स 2 किलो मटन बाटे 2 किलो जब प्याज लिहल गई बाटे। आप लोग देख सकें नीचा अब हल्का सा नमक एकरा ऊपर से फिर दोबारा से डाल दीजिए ताकि प्याज के गलाए। तो देखिए फ्रेंड्स एजा हमने के नमक डाल दिल बन जा। अब का कर के करा के हमने के ढक दिहल जी, एक बाफ ना निकले के चाहिए काहे कि बाफ में ही पाके लाई। अब एजा हमने का कर जी एगो नींबू लिहल जी, नींबू के बीच से कटिंग कर लिहल जी। एक बाद एक ऊपर से हमने के गाड़ दिहल जी ताकि जौन हमने के मटन बा एकरा के गलावे खातिर नींबू गाड़ल जाता। आप लोग देख सके नीचा। तो एजा हमने के एगो नींबू निचोड़ के बढ़िया से डला गई बा फ्रेंड्स, आप लोग देख सके नीचा। अब एक बढ़िया से ढक दिहल जा, ढक के करा के पाके दिहल जा। तो देखिए अब एक का कर जी कि हल्का पलटा की मदद से बढ़िया से करा के चला लीजिए ताकि मटन जोन बा मतलब नीचे पकड़े ना। तो देख सकें जाके चलावल जा रहा बाटे। और अभी तक आप लोग चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए कले फ्रेंड्स, तो लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। फिर से बोलते नहीं चैनल पे अगर पहली बार आयल बन जाए तो यस जी किचन भोजपुरी रेसिपी के आप लोग सब्सक्राइब करके ही जाए। तो देख सकें जब फ्रेंड्स बढ़िया से हमने के मटन जब पाक रहा बा। आप लोग देख सके नीचा जब ये बढ़िया से पाक जाए तब हमने के बाद में गरम मसाला डालल जी, जौन की मसाला हम आप लोग के दिखैनी है। तो ये देख सकें जब मटन में मतलब उबाल आवे लागल बा, हमने के मटन हल्का हल्का पाके लागल बा फ्रेंड्स। आप लोग देख सके नीचा कितना अच्छा खुशबू आ रहा बा, का बताई आप लोग से। तो देखिए फ्रेंड्स एकर कलर हल्का हल्का चेंज होखे लागल बा। तभी जा हमने के का कल जाए ना कि जौन हमने के गरम मसाला पीस के रखले बनी जा, जौन के मिक्सी जार में पीस लेले बनी, सिलबट्टा पे भी पीस सके नीचा आप लोग। अब एक ऊपर से डाल दिया जी फ्रेंड्स, आप लोग देख सके नीचा
डाल के बढ़िया से के चला दिहल जी। चला के करा के कम से कम 10 मिनट बढ़िया से पका दिहल जी। देख सकेनी जा एक ही पकाए में आप लोग के कम से कम 2 घंटा लग जी। अगर 2 केजी आप लोग मटन बनाओ तनी जाता। ये देखिए कितना गाढ़ा रेसिपी हो गई बा, मतलब कि एकर ग्रेवी काफ़ी गाढ़ा हो गई बा। आप लोग देख सकेनी जा। दोबारा से के चला दिहल जा। यानी गरम मसाला लास्ट में डालब जा। फिर से बोला तनी पहले मत डालब जा। और ये देखिए फ्रेंड्स कितना अच्छा कलर आइल बा, काफ़ी अच्छा खुशबू भी आ रहल बा। तब एकरा के हमनी के का कइल जी कि थोड़ा सा पका के एकरा बाद हमनी के चूल्हा से उतार लिहल जी। तो देखिए चूल्हा से उतार देले बानी, ऊपर से धनिया पत्ता से गार्निश कर देहल जा। और मटन एजा हमनी के बन के तैयार हो गइल बा। काफ़ी आसान रेसिपी बा, झटपट आप लोग बना लेब जा फ्रेंड्स। हमरा कहला पे एक बार जरूर ट्राई करब जा। ये देखिए प्याज कितना अच्छा गल के रेडी हो चुकल बाटे एकदम से, मतलब इतना अच्छा ग्रेवी बनल बा का बताई। एजा सलाद भी हमनी कटा के रेडी हो गइल बा। आप लोग देख सकेनी जा। तो आज मटन के और लिट्टी के पार्टी बा घर पे फ्रेंड्स। तो वीडियो भी हम शूट कर लेले बनी। साथ में जा हमनी के चावल बना के भी रख लेले बनी जा। और साथ में जा आग पके लिट्टी भी बनल बा। आप लोग देख सकेनी जा कितना प्यारा प्यारा लिट्टी बनल बा। काफ़ी मतलब टेस्टी लिट्टी लागेला देखे में और खाए में भी बहुत अच्छा लागेला। और मटन के साथ शायद ज़्यादा अच्छा लागेला। अगर आप लोग खात होगा तो आप लोग के पता होई। और ये देखिए फिर हमने के मटन भी बढ़िया से जा रेडी हो चुकल बा। चली जा आप लोग के करा के हम प्लेट में निकाल के दिखाओ तनी कि कितना बढ़िया मटन के कलर आइल बा ना, का बताई आप लोग से। बहुत ही लाजवाब आज के मटन बन के तैयार हो गया फ्रेंड्स। आप लोग देख सकनी जा। तो सारा मटन के हमने के का कल जी कि प्लेट में निकाल ले जा। चावल ले जा हम पहले से निकाल ले बनी, लिट्टी भी रख ले बनी, सलाद भी रख ले बनी। और ये देखिए मटन भी हम निकाल देते नहीं। और देखिए कितना बढ़िया हमने के आज के मटन के रेसिपी बन के तैयार हो गया फ्रेंड्स, का बताइए आप लोगों से। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आई लोग के फ्रेंड्स तो लाइक शेयर और सब्सक्राइब कर मत भूलब जा। चैनल पे पहली बार आयल बनी जा तो यस जी किचन भोजपुरी रेसिपी के सब्सक्राइब कर ले जा। तो यकीन मानी जा फ्रेंड्स, आज के मटन के रेसिपी देखला के बाद आप लोग के मुंह में जरूर पानी आ गई हो। तो जाई जा, बनाई जा, खाई जा। तब तक खाती बाय बाय। फिर मिल जी काल एगो नए वीडियो के साथ। थैंक यू सो मच।